सजिया के टाइम में जात रही घूमे एगो घटना घटलबा। बेरिया के टाइम में जात रही घूमे एगो घटना घटलबा। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। विकास मटियार कला सीतामढ़ी। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। विकास सीतामढ़ी। जब जब देखे हमारा कौन की दबावे रे ओकर मुस्कान हमारा दिलवा के भावे रे। जब जब देखे हमारा कौन की दबावे रे ओकर मुस्कान हमारा दिलवा के भावे रे। राम ध्यान डीजे विकास ओकरा चक्कर में खटलबा। हाँ राम ध्यान डीजे विकास ओकरा चक्कर में खटलबा। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। रे यारावा गमही के एगो माल घस कटनी पटलबा। रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।